आई हो दादा। हाल और ठीक बानू। सब खैरियत बानू। कहे से कि हई टीजर देखला के बाद तार लोग के तबियत खराब हो जाए के चाहिए। हाँ फाइनली वेट जौन बा ओवर भाई। पावर स्टार पवन सिंह के काफी दिन के बाद एगो लोकगीत गाना के टीजर आ गई बा। लेकिन टीजरवा में एगो चीज कर देला बड़ा। छक्का नचा के कौची के संकेत देता रहन हो। खैर ज्यादा सोचे के जरूरत नहीं है। हम तो लोग बता दी कि पावर स्टार पवन सिंह के एगो बवाल गाना के जौन बा की टीजर आ गई बा। आ टीजर अला के बाद पूरा धमाल मचेले बा। अभी तक नहीं खल देखले तो वीडियो देखला के बाद शुभ लाभ फिल्म पर चल जी जाके उतर लोग के वजह मिल जाई। तर लोग बता दी कि अपना राजा जी के का कमाल के गाना बा म्यूजिक। एगो चीज जानतर लो प्रियांशु सिंह जब हो बोल अरे जियो तो एकदम माने जहर ढाएला। आ पवन सिंह आ शिल्पी राज के आवाज ऊपर से में का जाने काहे खाती छाका न चले पड़न तो वीडियो देखला के बाद पता चली। कमाल के गाना। ईशानी घोष नया एक्ट्रेस। पावर स्टार पवन सिंह शिल्पी राज प्रियांशु सिंह आशुतोष तिवारी। लिरिक्स में और म्यूजिक में तो हम कुछ कह नहीं सकत। टीजरो कटाइल बा एकदम धासु बवाल। थोड़ा सा हमार क्वेश्चन एगो बा पावर स्टार पवन सिंह कि भैया आखिर हई काहे काहे खातिर नचैले बड़ा। खैर अपन अपन विचार तू लो दिया लो कि काहे खातिर नचैले बड़ा। ठीक बा हम देखत रहो हई एकदम जल्दी जल्दी में आके जैसे देखनी अभी तो लेट हो गई आके वीडियो बनाने। टीजर जौन बा की आ गई बा। जितना लोग पूछत रहे कि पवन सिंह के गाना कब आई। गाना जौन बा की कल सवेरे 7 बजे शुभला फिल्म से रिलीज हुई। एकदम बवाल गाना होके वाला बा धमाल गाना होके वाला। इतना दिन हमनी के अगर इंतजार कैले बनी सन तो कुछ ना कुछ स्पेशल जरूर हुई। आ कुछ स्पेशल का पवन सिंह के मूड बनी तबे नु गाना आई। बाकी जेंगा ई आइल हो लेट आइल हो तनिया सामने के दुखी बानी सन। लेकिन हम चाहेम कि लगातार अब धमाका पर धमाका हो कैसे कि लगन अब शुरुआत हुई। ठीक बा। आज जेंगा 2024 में 22 में जेंगा शुरुआत से लगन में राज करते आओ तनी वही राज करे के चाही कि हाँ पूरा एकदम राज करी बवाल करी। बाकी टीजर जौन बाकी वो आ गई बा तू लो जाके देख सकत रहो शुभ लाभ फिल्म पर। अपन अपन विचार अपन अपन कमेंट जरूर कर।